नमस्कार। राखी के धागे, आंसुओं की नमी और सलाखों के उस पार भी धड़कते रिश्तों की कहानी। आज रक्षाबंधन का पर्व था, लेकिन गुजरात के सूरत के पास लाजपुर हाईटेक सेंट्रल जेल में यह दिन सिर्फ त्योहार नहीं, बल्कि भावनाओं का सैलाब बनकर आया। सुबह से ही जेल के मुलाकात कक्ष में एक अलग ही हलचल थी। बहनें अपने बंदी भाइयों के लिए थाल सजाकर लाई थीं। थाल में सुगंधित राखियां, रोली, चावल, मिठाई और दिल में महीनों सालों की जुदाई का दर्द। जैसे ही सलाखों के बीच से भाई बहन की नजरें मिली, न आंखें रोक पाईं, न आंसू। बहनों ने रक्षा के धागे बांधे, माथे पर तिलक लगाया और हाथों से मिठाई खिलाई। कईयों ने गले लगाकर ढांढस बंधाया, तो कुछ ने बस चुपचाप आंखों से ही अपने दिल की बात कह दी। जेल प्रशासन ने भी इस मौके को खास बनाने के लिए विशेष मुलाकात की व्यवस्था की, ताकि रिश्तों की यह पवित्र डोर सलाखों के पार भी उतनी ही मजबूती से बंधी रहे। आज लाजपुर सेंट्रल जेल ने साबित कर दिया कि चाहे दूरी कितनी भी हो, चाहे दीवारें कितनी भी ऊंची हों, स्नेह और प्रेम की डोर को कोई तोड़ नहीं सकता। रक्षाबंधन के इन पलों में रिश्तों ने सलाखों के पार भी अपनी गर्माहट महसूस कराई और एक बार फिर दिल को छू लेने वाली यह बात कह दी, बंधनों में भी रिश्ते आजाद रहते हैं। फिर मिलेंगे प्रजा पंख में। आभार। आज रोज रक्षाबंधनના દિવસે તમામ કેદી ભાઈઓ અને પોતાની બહેનોને રૂબરૂમાં રક્ષા બાંધી શકે તે બાબતે તમામ પ્રકારની વ્યવસ્થા કરવામાં આવી છે। ઇવન કોઈપણ શાંતિથી આ રક્ષાબંધનનો તહેવાર પૂર્ણ થાય તે બાબતે સચિન સ્ટેશનમાંથી પણ બંદોબસ્તની વ્યવસ્થા કરવામાં આવેલી છે। એ ઉપરાંત બહેનોને અહીંયા તમામ પ્રકારની વ્યવસ્થા મળી રહી છે, જેમ કે પાણીની વ્યવસ્થા, બેસવાની વ્યવસ્થા તેમજ તેના દરેક ભાઈઓને શાંતિપૂર્ણ મળી શકે તે રીતના અહીંયા વ્યવસ્થા કરવામાં આવેલી છે। એનો ઉદ્દેશ એવો છે કે આપણે એક વીર પસલીનો તહેવાર હોય છે કે જેમાં એવું હોય છે કે જે ભાઈ એક પોતાના બહેનને ગિફ્ટ આપે છે। તો એક આ રક્ષાબંધનના દિવસે ભાઈ પોતે એક જેલની અંદર હોય અને પોતાની પાસે કોઈ વસ્તુ એવું ઉપલબ્ધ ના હોય, પણ એક આ છોડ યાદીરૂપી આપે અને પોતાના ઘરમાં એક એને સ્થાપન કરે અને પોતાનો ઉછેર કરે, એ બાબતે પર્યાવરણને પણ એક આપણે સારો ઉદ્દેશ અથવા તો આપણે એક સંદેશ આપી શકીએ, એ પણ અંદર એક સમાવેશ અંદર કરવામાં આવેલો છે।